जावत हे भाई, अभी ज्यादा दिन नहीं होए बनाए, 8-15 दिन होइस हवय। लइका बच्चा मन ला छोड़ के बनाए बिचारी हा। हाँ। अउ महूँ रहे हों, तब अब खोजे खाजे त सगा समधी ए, इज्जत जात रही कि बना ले। अच्छा, बढ़िया करे। हाँ। त तोर बिहाता कहाँ रहिस गा? मोर बिहाता हा बिगरा कापम रहिस। हाँ। हाँ। बढ़िया हे, ठीक तो हे। कहाँ गे रहे गा? मैं हाँ बिगरा कापा कला गे रहेंव। कैसे, कुछ काम से गे रहे का? हाँ, गाड़ी के वो टायर ला चेंज करवा गे रहेंव। हाँ, करवा के आए हस? हाँ। कतका लगिस हे? ओमा 1350 लगिस भाई। 1350 लगिस? हाँ। बढ़िया हे। टायर बस चेंज करवाए के ट्यूब करवाए हस? नहीं, ट्यूब ला नहीं करवाया, टायर बस ला चेंज करवाया। 1350 रेट बाढ़ गे हे। हाँ। अउ सुनावा, संझा के समय छत ऊपर बैठे न कहि दे। हाँ, ये छत ऊपर बैठे हन, जावा जोड़ी। हाँ। सब बढ़िया बढ़िया हवा। हाँ। कैसे सीख मारी, कहाँ चाह? देख सकत हो कि अभी हमर जो पड़ोसी मन संग अभी हम बातचीत करत हन, जो कि काफी अच्छा है, बोल चाल मस्त है। और इखर वीडियो मन ला आप मन पूरा भरपूर प्यार दव, ताकि इखर वीडियो मन ला देखव और लाइक करव, पसंद करव और शेयर करव। आदमी मन बहुत बढ़िया है, बातचीत अच्छा रहिथे, तो उसने अच्छा आदमी मतलब बोल चाल से ही बनथे। त देखव इखर मेर हम गोठियात हन, चल सुनते रहव इखर गोठ बात ला, कैसे कैसे लगथे आप मन ला इखर गोठ। गोठियावा, अउ काय करत हव? सब बढ़िया बढ़िया हे। ये दे हम जावा जोड़ी बैठे हन। हाँ। हाँ, मियाँ बीबी। और पूरा परिवार मन तो बाहर गे हवय। हाँ। कहाँ गे हवय? ये दू झन बेटी मन चेन्नई गे हे। हाँ। बेटा हा हैदराबाद गे हवय। हाँ। हाँ। त मस्त बढ़िया कमावत खात हवय। त ये वीडियो तोर बेटी अउ बेटा देखत होही, त ओखर बर कुछ संदेश वंदेश? सब बढ़िया बढ़िया हवय, खुशी खुशी रहय। हाँ। अउ खुशी खुशी हमू मन हवय। कमावा के दे। कमावा। हाँ। त अभी संझा के समय का सब्जी बनावत हव घर मन म? हमन? हाँ। हमन मछली बनावत हन। अरे वाह, जबरदस्त सब्जी, मछली खावत हव। मछली बना है। कहाँ लेके लाए हस का मछली ला? अउ दारू लाए हवन। एक मियाँ बीबी हमन पीबो आधा आधा। काका जिंदा हे कहि दे। हाँ, भूपेश बघेल काका जिंदा हे हमार। हाँ। मछली खोल दे हे। ठीक तो हे। त ये मछली कतका किलो चलत हे? मछली कभी 120 रुपये किलो चलत हवा। हाँ। हाँ। त लेके लाए हम 1 किलो के रे। हाँ, लेके लाए हम, 1.5 किलो लाए हमन। त मियाँ बीबी हमन। अउ सुघर एदे मस्त जतने हमन। अउ फेर ओदे पकाइस हे हमार जनानी, हाँ। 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 त 1.5 किलो दू आदमी खा डर हव? अभी है ना, हम टूना पड़ोसी मन ला नहीं देबो, आधा लगा। हाँ, वो तो लगथे चे, थोड़ा बहुत सब्जी पहुँचाए बर। हाँ, पड़ोसी मन ला तो देल परथे चे। हाँ। हाँ। ठीक हे। अउ गाँव के नाम बता दे, कौन गाँव रहिथस? बिगरा कापा खुर्द। अच्छा, कौन जिला में पड़थे? ये हा जिला पड़थे मुंगेली। हाँ, काबर पता हे कि वीडियो देखइया मन थोड़ा अचंभित हो जाथे, कहाँ से ऐसे कहिके ना, जिला पड़थे मुंगेली, तहसील पड़थे लालपुर। हाँ। हाँ। अउ लोरमी ब्लॉक पड़थे कहि दे। लोरमी ब्लॉक पड़थे। त ठीक हे। त तुम्हर गाँव कतेक जबड़ हवय? हमर गाँव हा कम से कम 200-250 छानी हवय सतनामी सगा के। हाँ। हाँ, दूसर सगा नहीं हे हमर गाँव में। हाँ, कोटवारो सता हमरे सगा हे, सतनामी चे। अच्छा, मतलब 200-250 घर हवय कहि दे। हाँ। हाँ, ज्यादा छोटे नहीं हे, ज्यादा बड़े नहीं हे, मीडियम हे कहि दे। हाँ। ठीक हे। लेवन जी, तुमन कुछ कहीं गोठियावा। गोठियाल कहि दे, हू दू भाखा गोठियाल हे। कैसे लजात हव का जी? अभी अभी बिहाव होइस हे का तुमन? देखत हव इकर गोठ ल, जो कि मजाक चलत हे अपन दुनों झन के मुखर। गोठियावा ना जी। लजाथे अभी का नवा नवा। देख सकत हव कि इमन लजा गे हवय। लजावत हे भाई, अभी ज्यादा दिन नहीं होए बनाए, 8-15 दिन होइस हवय। लइका बच्चा मन ला छोड़ के बनाए बिचारी हा। हाँ। अउ महूँ रहे हों, तब अब खोजे खाजे त सगा समधी ए, इज्जत जात रही कि बना ले। अच्छा, बढ़िया करे। हाँ। त तोर बिहाता कहाँ रहिस गा? मोर बिहाता हा बिगरा कापम रहिस। हाँ। हाँ। बढ़िया हे, ठीक तो हे। ये तुम्हार घर है, जेन अपन छत ऊपर, मतलब बैठे हन के? छत ऊपर बैठे हवन। ये घरे कुरिया दिखिस ना, तेखर दाई ददा मन अब बनवा देथन बेटी, कतका दिन ले बैठारे रही, ऐसे कहिके ना, बनवा दी। तब मैं कहता ठीक है, अब जावा जोरिया, अब जीबो खाबो, ओखरो लइका बच्चा नहीं है, अब मोरो लइका बच्चा हवा, ते मन अपन जिहाँ खाहा। अब एखर तो है, एखरो हवा, अंते हवा। हाँ। अब वो ठीक हवा। हाँ, हाँ। मोर खुद के नहीं है। तेरे त देखत हव इखर गोठ ला, जो कि मजाक चलत हे, अउ इमन जो कि मियाँ बीबी हे, इखर शादी होए हे, ऐसे कुछ नहीं हो, मजाक करत हवय। त इखर गोठ अब काफी बहुत अच्छा लगत हवय। त पड़ोसी मन बहुत बढ़िया है, इखर वीडियो ला भरपूर प्यार दव, वीडियो लाइक करव। त वीडियो देखइया मन ला कहि देव कि चैनल ला वीडियो लाइक करे ल कहि दे, चैनल ला सब्सक्राइब करे ल कहि दे। लाइक। ना तो है वो बचत ना वो। ले दोनों एक साथ कहा। हाँ, वीडियो ला का सब्सक्राइब करा, वो का करा, कोई है ऐसे। Like, subscribe. Video लाइक कर दे के दे। वीडियो ला लाइक कर दे। अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो। लेना ला सब्सक्राइब कर दो। हाँ, हाँ। ओ दे ओतके छे, वो वीडियो शेयर घलो कर दो। हाँ। त आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी वीडियो, मतलब ब्लॉग वीडियो मैं लाते रहूँ। अउ अइसने अइसने वीडियो देखे बर आर के रोशन ब्लॉग से सब्सक्राइब करा। अब मिलथन नवा वीडियो में।